जणा मंडी में चल्या गया अर उड़ै फेट गया को बेवड़ा। अर एक खोखे के पाछे बैठ कर एक बोतल नै सटकागी। अर अंधेरा हो गया। घर का ध्यान जा जब डरै। इतनी बार में घर तै फोन आया बीरबानी का, कित सै? अक जुलाण जा रह्या हूँ, उड़ै गोबर खा है, घरां खोला ब्यान लाग री, माण पाण हो री, किसनै ल्याऊं बुला के? अर जै न्यू धक्के खाणे थे फेर क्यां नै दोबारा बसावता? उस दिन तो ले गया डीजे करके राजा लखदा। एक सांस में घणी ए कहेगी। शरीफ आदमी, इज्जत आळा आदमी, घर की बात घरां राखण की मान गया। अर वो ढब्बी तै न्यू बोल्या, ले मैं चालूं, नी धारा 144 लाग जाएगी। जुलाण नै चाल्या जब 50 का नोट ऊपरली गोज में घाल दिया। स्याणा था। अर भीतर मोटरसाइकिल बड़ी, खुड़का सुण्या, अर वा तो सिंगा तेल ला री थी। ऊपर आई, न्यू बोल्या, फेर लड़ लिए, पहले 50 रुपये पकड़। अरे यार, रिश्वत तो घणी बुरी हो ना भाई। तेरा किसकी नाड़ तोड़ दियो, 50 का नोट हाथ में दे नरमाएगी। अर न्यू बोली, यू क्यां का है? न्यू बोल्या, थारा गाम का सतबीर फेट्या था। वो दे गया तेरे ना की। न्यू बोली, फेर तू घरां को ल्याया? अक घरां कहूँ था मैं, चाल तू गाम में चालांगे। न्यू बोल्या, पाणी का ओसरा है, रात नै बेला मरम जाया कोन जा। न्यू बोली, फेर उस आगे किमे चाह पाणी प्याई कि नी? अक उस तो चाह पाणी प्याण में तो वार होगी नी, मैं तो 4 बजे आऊँ। जमा नरमागी। अर न्यू बोली, अच्छा न्यू बता, पहले नहाओगा अक रोटी खागा? न्यू बोल्या, ना, पहले नहाऊंगा। वो तो नहाण बड़ गया अर उसकी अपणी माँ धोरै मिलाया फोन। माँ। अक हाँ बेटी। अक आज उड़ै जुलाणै इसी तरह जमाई नै अपणे गाम का सतबीर फेट्या था अर मेरे ना के 50 रुपये दे गया। वा उसकी माँ न्यू बोली, बेबे, सतबीर कौन सा? वा न्यू फोन पर गेला बतलांदी बतलांदी बाथरूम आगे जाके न्यू बोली, सतबीर किसका था? माणस स्याणा हाजिर जवाब, न्यू बोल्या, भोलुए का। वा न्यू बोली, माँ, सतबीर भोलुए का था? न्यू बोली, बेटी, मन्नै इस गाम में आई नै 70 साल हो लिया, आज ताईं तो इस गाम में भोलुआ होया नहीं। भोलुआ नाम का कोई आदमी नहीं है बेबे। फेर गई उल्टी ए बाथरूम धोरै, अक कड़ै ही घर बताओ था? न्यू बोल्या, बिचली गाल में। ये बिचली गाल तो सारे गामां में है। नहा लिया, रोटी खा ली, पंखा चला के सो गया। दोनों माँ बेटी सारी रात सतबीर नै टोंदी आई। स्याणा माणस दिमाग तै काम ले ज्या, बेवकूफ आदमी जूत बजाओगा। जुणसे आदमी अपणी बीरबानियां गेल झगड़े हैं, लड़े हैं, मारपीट करे, उन तै निकम्मा अर कमजोर आदमी मैं किसे नै नहीं मानता। मारो तो दुश्मन नै मारो, बीर के के मरणा। अर या तो इतनी बोली जात सै, 130 रुपया की चुंदड़ी में 2 किल्ला का अड़ंगा पाड़ सके। अब जुलाणै मंडी में इतनी गजब की चुंदड़ी आ रही है, वा फकीरिया की बहू ओढ़ री थी। वा उसी ए ल्याऊं था। फेर वो दुकानदार न्यू बोल्या, जी इसमें थोड़ा कट है, 15 दिन पाछै नया माल आ जाएगा, वो लीजिए। 15 दिन में 2 किल्ला में गांठ जाए 130 रुपया। फेर तो हमनै धंधा लेणा लो कौन आंदा। तम तो छोटी छोटी बातां नै मूछ का सवाल बणाओ। न्यू थोड़ा घर बस्या करे, कदे ये न्यू जा, कदे आपां न्यू जाओ। काम चल गया। और दो जणे मंडी में जाण ला रे घूंट मारी। अर सिविल अस्पताल पर बड़ा बोर्ड लाग रह्या, नेत्रदान महादान, आपकी आंखें किसी के जीवन में चांदना कर सकती हैं। दोनों बतलाए के ब्योंत सै, न्यू बोल्या, आदमी नै दूसरे खातिर भी जीणा चाहिए। अक चाल फेर यू गाम वो ना फूकेगा हिंदी। कड़े काम आऊंगी, चाल दान करांगे। दोनों भीतर बड़ गए। डॉक्टर साहब राम राम। राम राम भाई, आ जाओ। अक जी नेत्र दान करांगे, आंख दान करांगे। अक भाई तम तो बड़े बढ़िया आदमी भाई, कौन सा गाम के हो? रामकली के आं जी। अक तम तो बहुत बढ़िया आदमी भाई, गजब है भाई, धन्य है थारी जननी नै जिस ती तम पैदा करे हो। बहुत बढ़िया, नाम लिख दिए, फार्म भर दिए, दस्तखत करा दिए। न्यू बोल्या, ठीक सै भाई, थारा घर और बता दियो, जिस दिन तम मरोगे उस दिन आड़ै इतला देणी पड़ेगी। न्यू बोल्या, जी ठीक सै, घर के तो बिना मरे भी दे देंगे। क्यों छका राख्या कुणबा? बाहर लिकड़ आए अर फेर बेरा नी के ध्यान में आई, उल्टे बड़ गए। उल्टे डॉक्टर धोरै जाके न्यू बोल्या, डॉक्टर साहब, एक काम तो करिए, अक म्हारे आली आंख किसे गरीब कै ना लाइए। अक क्यां तै? अक तड़कै अंग्रेजी का दबना कौन खोल, अगला नाश हो जाएगा। तो देखिए, आज हमारा देश आजाद है भाई, देख कितना आनंद है। ये स्याणे माणस न्यू बोले, "बा मास्टर जी, यू ब्याह में जो है लड़ाई झगड़ा दंगा फसाद हो, यू क्यूकर डटे? देखो जमा बाएं हाथ का काम है, मेरी मान लो नहीं होगा।" बोले, "के करां?" "एक तो डीजे ना ल्याओ, अर एक ब्याह में सालियां नै ना बुलाओ। जब रोला हो जा तो मैं जिम्मेवार है, रोला की जड़ ये है। इब साली चौधर करेगी, उसकी के बेरा कुण सा का तो कुण जी मनाणा है।" कन्यादान साढ़ू लिखण लाग रह्या है, घाल गया सतबीर लिखे है, बलबीर हिसाब में बात नहीं आई। डीजे बाज जाओ, साल 1.5 साल का बालक न्यू कूदेगा गोदी में नहीं, दादा की ताऊ की गोदी में होगा कूदेगा। अर कुणबा हंसेगा, मैं क्या था सो बोला घणा होशियार है, मखा होशियार कोनी। अगोरे जब यू छोटा पेट में था ने, इसकी जामण आली इस गाने बनाए चाहिए, नंगड़ा के ब्याह दी। यू ज्यादा कूदे। हमारे घरों में ये मेरी माताएं बहनें बैठी हैं, तम सत्संग की शौकीन हो, कीर्तन की शौकीन हो, जागरण की शौकीन हो, तो कीर्तन करो, भगत सिंह के नाम का करो, छोटू राम के नाम का करो, लाला लाजपत राय, चंद्रशेखर, महारानी लक्ष्मीबाई, नेताजी सुभाष चंद्र बोस के नाम का कीर्तन करो, जिनकी वजह से आज म्हारा वजूद है। और जुणसा तम कीर्तन करो हो ने, यूं लागता कोनी इस कीर्तन ने तो गाम डबो राखे। इन खड़ताला तो छो में आ गया भगवान। ये म्हारी दादी यार कीर्तन ना करया कि के पाणी चढ़्या कर दे। इन कीर्तना ने राम सूता ठा रख्या है। रोज होए, जोर दोयां का हो रहा है। एक ढोलकिया रखे, एक लुगाई खड़ताल बजा और एक जणी नाचे। यूं तो कीर्तन है। और जै इसतै न्यारे चालांगे तो फिर सूटां की दुकान है। फोन ठाडा भरिया है। गाम के लकुन से मोड़ पर चलिया जा, बिमला सूटों की दुकान, सरोज सूटों की दुकान, और घर में किमे रहे ही नहीं, सूट ए सूट है। अगर आप चाहते हो आपकी संतान बुद्धिमान हो, आप चाहते हो आपकी संतान प्रज्ञावान हो, बलिष्ठ हो, घणे स्याणे बालक पैदा होए, वो तो न्यू होंगे, अपने घरां में इनके फोटो लाओ।